मुख्यमंत्री भूपेश बघेल के कोरोना ल लेके इमरजेंसी मीटिंग के बाद स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के आइस बयान। कहिस, राज्य म सुनामी के जइसे आही कोरोना, अगले एक-दू दिन म करना होही बड़का फैसला। आईआईटी भिलाई के रायपुर कैंपस म 50 स्टूडेंट पाए गइस कोरोना पॉजिटिव। पाछू चार दिन म इहां 63 छात्र मिल चुके हे संक्रमित। प्रशासन ह आईआईटी भिलाई के सेजबहार परिसर ल करिस कंटेनमेंट जोन घोषित। राजधानी रायपुर म सिरिफ चार दिन म मिलिस 436 नवा मरीज। अब एक्शन मोड म आइस जिला प्रशासन। कलेक्टर ह आपात बैठक बुला के पुलिस अउ निगम कर्मचारी मन ल मास्क नइ पहिनइया ऊपर सख्त कार्रवाई के दिहिस निर्देश। बिलासपुर म कोरोना के रफ्तार होइस तेज, एके दिन म मिलिस 111 नवा पॉजिटिव मरीज। जिला म एक्टिव मरीज के संख्या होइस 364। पॉजिटिव मरीज मिले के बाद छह इलाका माइक्रो कंटेनमेंट जोन घोषित। इहां सब्बो दुकान अउ अन्य वाणिज्यिक प्रतिष्ठान बंद करे के निर्देश। बाढ़त कोरोना संक्रमण ल देखत हुए बिलासपुर सीएमएचओ डॉक्टर प्रमोद महाजन ह ज्यादा से ज्यादा कोरोना जांच ल देवत हे जोर। एखर तहत अब जिला म हर दिन 5000 से ज्यादा कोरोना जांच करे के दिहिस निर्देश। सारंगढ़ विधायक उत्तरी जांगड़े अउ ओखर पति गणपत जांगड़े भी आइस कोरोना पॉजिटिव। निकाय चुनाव के बाद नवनिर्वाचित पार्षद मन के शपथ ग्रहण समारोह के बाद से ही बिगड़िस तबीयत। कोरोना जांच करवाए म मिलिस संक्रमित। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के नागपुर रेल मंडल के राजनांदगांव अउ कलमना के बीच तीसरा लाइन म विद्युतीकरण के संग नॉन इंटरलॉकिंग के काम के चलत रायपुर, कोरबा, बिलासपुर अउ चांपा ले होके जवइया आठ ट्रेन रइही रद्द अउ कई ट्रेन के मार्ग परिवर्तित। कांकेर जिला के भानुप्रतापपुर के कन्हारगांव स्थित सशस्त्र सुरक्षा बल के पांच जवान पाए गइस कोरोना पॉजिटिव। मचिस हड़कंप, सब्बो जवान ल करे गइस आइसोलेट, क्षेत्र ल करे गइस कंटेनमेंट जोन घोषित। कांकेर के आलदंड गांव म एक आदिवासी परिवार ह भालू के लइका के बचाइस जान। सोशल मीडिया म ये वीडियो वायरल होए के बाद हरकत म आइस वन विभाग। भालू के लइका ल अपन कब्जा म लेहे बर वन विभाग युवक ले करिस संपर्क।